भिरशा जराड़ शाह कॉलोनी समेत भिरशा जे हर वार्ड में सफ़ाई सुथराई जो निज़ाम फुक़दान आहे। कचरे जा ढेर लॻल आहिनि। स्कूल शागिर्द तोड़े महल वासी सख़्त परेशान आहिनि। इन हवाले सां असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे सज्जाद मेमण। जी सज्जाद, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। बिल्कुल जरा शाह कॉलोनी समेत भिरशा जे वार्ड में सफ़ाई सुथराई निज़ाम जो है फुक़दान है। कचरे जा ढेर लगा स्कूली शागिर्द तोड़े मोहल्ले वासी सख्त परेशान है। टाउन इंतजामिया जी मुसलसल नाअहल सो शहर गंदगी के लपेट में अची वियो आहे। सुई गैस की फराहमी बेहतर करण लाइ रोड रस्ता घिटियूं तोड़े नई पैम्प लाइन विछाई वई है, जैसे में रोड रस्ता टुटी तबाह थी विया आहिनि। ज़रियनि मूजिब हुकूमत तरफां रोड रस्तनि जी मरम्मत लाइ टाउन इंतजामिया खे करोड़ रुपए जी बजेटूं ॾिनियूं वियूं आहिनि। शहर पंहिंजी मदद पाण रोड रस्तनि जी घिटियुनि जी मरम्मत करण ते मजबूर आहिनि। टाउन इंतजामिया जी ख़ामोशी काफ़ी सवाल उथारे छॾिया आहिनि। टाउन इंतजामिया जी नाअहली, गफ़लत, सुस्ती सो शहर में चपे चपे ते कचरे जा ढेर लॻल आहिनि। रहवासी सख़्त परेशान आहिनि। अहिड़े अमल ते मुक़ामी शहरनि जो चवणु आहे त टाउन ऑफिसर भिरशा ऐं टाउन चेयरमैन भिरशा जेको शहर जी सफ़ाई सुथराई कराइण में मुकमल तौर नाकाम साबित थिया आहिनि। हिननि सर्विस जमायत रूहानी पेशवा मखदूम जमील ज़मा खां मुतालबो कयो आहे त मौजूदा टाउन ऑफिसर भिरशा खे फौरी तौर ते हटाए ईमानदार टाउन ऑफिसर मुक़ररु कयो वञे, लतीफ़ जी नगरी जी मालिकी कई वञे ऐं शहर गंदगी खां बचायो वञे। जी वॾी महिरबानी तफ़सीलात खां आगाही ॾियण लाइ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।